अबे साले हो, कइसे आज स्कूल नइ गे रहे हो बे तुमन ह? अबे जान नइ पाइस बे, तेकर सेती नइ गेन बे। तैं गे रहेस तेहा? अबे साले हो, स्कूल स्कूल नइ जात हो अउ फेल हो त कान ल धरहूं बेटा हो। अबे समारू, हमन नइ धरन ना बे, हमन पढ़त हन बने, तोला चिंता नइ हे बे, हमन ला चिंता नइ हे, तोला का चिंता हे? चल बे टेंगना, अबे मजाक नइ करत हों बे, जाय करो स्कूल बे साले, बोर्ड पेपर होने वाला हे अभी 12वीं में। अबे समारू, जानत हन बे हमन ह, 10वीं 12वीं में बोर्ड पेपर होथे ते, अउ आहू साल हमर बोर्ड हे तेला जानत हन बे। अबे त जाय करो न बे स्कूल बे। अबे समारू, त काम के बात कर ना बे, आज का होइस स्कूल में तेला बता। अबे साले हो, काली 26 जनवरी हे बे, त जाना रहिस तुमन ला बे साले। अबे समारू, त काली 26 जनवरी त डांस वांस होही कि नइ होही बे काली? अबे होही ना बे कलवा, 26 जनवरी पर डांस नइ होही बे? अबे होथे बे हर साल, अहू साल होही, अहू साल करबो डांस हमन ह। अबे समारू, त डांस प्रतियोगिता में कोन कोन हे बे, कोन कोन भाग लेथे? अबे बोड़रा मुख आदमी, हमर ना क्लास के टूरी मन भी भाग लेथे बे डांस में। अबे त हमू मन करबो नहीं बे डांस ए साल? अबे टेंगना, अइसे नइ करबो बे डांस बे। साले हमन करबो तभे त बनही बे, अगर नइ करबो त वीडियो कइसे बनही बे, लेखराम बनही कइसे बे? हाँ बे कलवा, तैं सही कहत हस बे, फेर करे लगही बे हमन ला डांस बे। अबे टेंगना, त कइसन डांस करबो बे? अबे नागिन डांस करबो का बे, नागिन डांस। अबे साले कलवा, कोई 26 जनवरी के दिन नागिन डांस करबो बे? अबे साले समारू, त का डांस करबो तहीं बता, कुछु डांस सोचेस बे तैं ह? अबे कलवा डांस करबो का बे, कलवा डांस। चुप बे साले, तोर अइसी तइसी नहीं तो समारू। अबे टेंगना, का डांस करबो बे तहीं बता, ए साले ह समारू ह आनी बानी के बोलत हे। अबे समारू, अगर स्कूल में डीजे लगे हे का बे बता तो, डीजे लगे होही त ना डीजे में डांस करथन बे। अबे टेंगना साले, 4-5 फीट के डीजे में कइसे डांस करबो बे? चारों कोई आ जाबो बे, कर डारबो साले डीजे में डांस। अबे साले गोल्डन मुख आदमी, चल बे साले, वइसे नइ कहत बे मैं हा। अबे टेंगना, त कइसे कहत हस बे? बता ना बे बने। अबे अगर ना स्कूल में डीजे लगे होही ना त डीजे में डांस करथन बे, जइसे शादी वादी में करथन ना डांस डीजे में, वइसने करथन बे, फुल मजा आही तहने। अबे टेंगना, कोई सर मन डीजे लगाही बे? अबे डीजे वीजे नइ लगाय बे स्कूल में। चल बे साले कलवा, तैं काला जानबे बे? अबे लगे हे बे डीजे साले स्कूल में खुद। अबे सही में बे समारू? अबे हाँ बे टेंगना, सही बोलत हों बे। फिर तो साले काली कहाँ मजा आही बे टेंगना। अबे साले बोड़रा मुख आदमी, तोला का मजा आही बे? अबे साले समारू, त महूं जाहूं नहीं बे, डांस करहूं नहीं बे महूं ह? महूं काली 26 जनवरी हे त जाहूं नहीं बे तुंहर मन संग? चल बे बोड़रा मुख आदमी, तैं हमन संग जाबे, फेर डांस वांस मत करबे। अबे काबर बे टेंगना? अबे बोड़रा मुख आदमी, पता नहीं बे साले लेखराम अभी नया नया बनात हे, एडिटिंग करत हे एनिमेशन कार्टून हमन ला। अउ साले अगर ओला एडिटिंग नइ आही अच्छा से त फेर गड़बड़ा जाही ना बे, समझे कर साले बोड़रा मुख आदमी तैं ह। तब साले बोड़रा मुख आदमी, अबे पहिली लेखराम ला एडिटिंग करन दे बे, अगर आ जाही ना तब तहूं डांस कर लेबे। ले तबे साले हो। चलो तबे 26 जनवरी दिन मिलथन अउ अच्छा से डांस के तैयारी करके आहू। हाँ बे टेंगना, चलो ठीक हे बे। त लइका हो, आप सबो झन ल मोर तरफ से अउ हमर शिक्षक गण के तरफ से आप सबो झन ल गणतंत्र दिवस के हार्दिक अभिनंदन, अभिनंदन। त लइका हो, तैयारी करके आए हो नहीं जी आज? तैयारी? का के तैयारी गुरुजी? हमन तो नइ जानन। अबे साले बोड़रा मुख आदमी, स्कूल आबे तभे जानबे का बे? तुमन तो साले काली स्कूले नइ आए रहे हो त काला जानहू बे साले हो? समारू बस आए रहिसे। अबे साले बोड़रा मुख आदमी, काहे आज नइ जानस बे? अबे साले टेंगना, काहे आज तैं नइ जानस बे? साले अभी तो गुरुजी बोलिस बे, आज 26 जनवरी हे कहिके। अबे साले बोड़रा मुख आदमी, त गुरुजी उही ला त बोलत हे बे कि तुमन डांस के तैयारी करके आहो कि नइ आहो कहिके, ओकरे तैयारी पूछत बे। अइसे का बे टेंगना? अबे मैं दूसरा पूछत होही कहत रहेंव। अबे हाव बे बोड़रा मुख आदमी। आए हन गुरुजी, आए हन, हमन डांस के तैयारी करके आए हन गुरुजी। अउ तुमन ह नोनी हो, तुमन डांस के तैयारी करके आहो नहीं आज? हाव गुरुजी, हमन डांस के तैयारी करके आए हन, हमन तो हर साल आथन। त सबसे पहिली मैं ह इहाँ जे आहे जनता जनार्दन मन के, उकर मन के सबसे पहिली मैं धन्यवाद प्रस्तुत करत हूँ, काबर कि ओमन अपन कीमती समय निकाल के इहाँ डांस प्रतियोगिता देखे बर आहे। अउ 26 जनवरी देखे बर आए, सुने बर आए, ओकर मन के बहुत बहुत धन्यवाद प्रस्तुत करत हूँ। अबे समारू, जनता तो ये सब देखइया मन हरे बे। त कइसे होगे बे कलवा, एमे बात का हे बे? अबे, त ये जनार्दन कोन हरे बे? जनार्दन तो पहली बार सुने हूँ मैं साले ला। अबे कलवा, तें नी जानस बे? अबे जनता मतलब टूरा जात मन बे, अउ ना जनार्दन मतलब टूरी जात मन ह। अइसे का बे समारू? हाव बे कलवा। चुप बे साले हो, अबे जनता जनार्दन मतलब ये सब देखइया मन ला कहाथे बे, तुमन साले कहाँ कहाँ में का का मतलब निकालथो बे गलत गलत। ये साले समारू गलत गलत बताथे बे टेंगना। अबे कइसे बे टूरा हो, तुमन अपन डांस करे बर तैयार हो नहीं बे? हाव गुरुजी, हमन तो कब के तैयार हन। चलो त हमन शुरू करथन अपन डांस प्रतियोगिता। त कब शुरू होही? काली शुरू होही का? काली करहू? अरे अरे, ते बइठ ना गा, बइठ। त हमन करत हन, करत हन, करवात हन ना। त सबसे पहली मैं बुलाहूँ डांस करे बर टेंगना एवं साथी। अबे टेंगना, ते कब से हाथी पाल डरे बे? हमर साले हमन ला बताए भी नहीं हस। अबे साले कलवा, अबे हाथी नहीं बोलत हे, साथी बोलत, साथी, मतलब संगवारी। त बे कलवा। अबे साले जाओ ना बे टूरा हो, साले इहाँ नाश्ता बूंदी चोकाए बर आए हन, साले तुमन डांस करो तबे दिही बे। जाओ बे, डांस करो जल्दी। अबे सरपंच तो भारी हदरहा हे बे टेंगना। हाव बे कलवा, कोई कोई मन रथे बे अइसने हदरहा। अबे टूरा हो, चलो शुरू करो बे तुहा मन के डांस ला। हाव गुरुजी, हाव। चल गा डीजे वाले भैया, डीजे बजा। होगे बेटा, तुहा मन के डांस? हाव गुरुजी, होगे हमर मन के डांस। चलो तो जी, बहुत अच्छा डांस करे हो। चलो जाओ, अब तुहर जगह में बैठ जाओ। हाव गुरुजी, हाव। चलो नोनी, आओ, अब तुहा मन के पारी डांस करे के। हाव गुरुजी।